बाप रे, बाकी कुछ भी करो कतो न बनाई ला तका उहाँ के खाई ला बड़ाई करला बिना सास ससुर के घर ना हो। मम्मी जी ना रहेले नु त मन ना लागेला, चल जाइला बेटी ही तन से ना घूमे खातिर। कहेली कि का करी रे कने में ना जाइम त मने ना लागेला के बुचिया ही घूमल नहीं थी। आ चल जाइला त एक दो दिन रहल जाला, 10 दिन 15 दिन बेटी है थोड़ी रहल जाला। बाकी का कही मम्मी जी के समझाओ समझाओ थक गई बानी। ये कहल जाला नु कि सास ननंदा नींद पड़े अच्छा, बाकी नींद हमरा ना पड़ेला। कोनो बतिया में मम्मी जी होइसे मम्मी जी होइसे अहुआ के पता ना, उनको तो बतवे छोड़ बाड़ू हो कनिया के हाजी। हाँ मम्मी हुई हो। अच्छा दीदी जी, का बात बा दीदी जी, बड़ा से काहे आइल बनी? अरे का करी कनिया, न जियले बनता न मुले बनता न कोई से दुख कहले बनता। का भइल दीदी जी, कोनो बात है का? अरे बात त ये कनिया त न बढ़िया रे का बनता पकौड़ी। अरे जाना तनी ई हमरा के बानी नु हमर मरद एक अक से बनावा अखा मुकर अच्छा लगेला। कुछ कह तू बहुत खुश नसीब बाड़ू, गंगा नहा के मरद पहले बाड़ू समझलू। आए के तारा एक बोली पर कुछ तोहार मरद लिया के रख देले हमार नतिया के बेटा बा दोगला। का भइल कुछ कहला पर बतिया टाल देला, पिए खातिर ओकरा के पैसा रुपया हो जाता। कुछ कहम ना के वहां चीज खाए के मन करता त लाते हाथे कुल चलावे लगेला। एगो बात कही दीदी, जान तनी का बताई, बिलाई पूजले नहीं के मरद ऐसन मिलल हमरा जान जाई। नती ऐसे ना दे रहल हो, मोटा के पूरा हतनी में रहनी हमी हाथी लेखा तब का। हाथरी हाथरी सब कोई कहत। लेकिन का करबू ऐसा से हम किस्मत ये बना गइल। बाकी कुछ भी कहिए दीदी, कनी दुगो त पहाड़े देख के मुंह में पानी आ गइल। दूगो कहत त दूगो दे ये दे तनी। जानी दीदी का बात बानू, बबुआ के पापा कुछ खइले नहीं खन आ मांगेला नु त उ तनी तनी बेसिए खा ल जान जा। अरे कुछ कहबो तारा हाथ में जादू ना बा हो। हां और त ना बढ़िया लागता। उहो के बड़ी बड़ाई कइला हमर मरद के बनिया बनाले बाड़ू एमे हल्दी लहसुन जीरा गोल की हरियर मिर्चाई के पीस दो। ये कुल हम डाल के बनाई ना, लेकिन उतना अच्छा ना लागेला। ए दीदी एगो बात कही, देखी रउआ झूठो के रोइला लागिला ना दे धाजा से आ पहना न ओढ़ल न से के दुख देला ना मोर। काम करबे कन्या का काहे माटी में काम करम जी, एक अक से त अब एथी चलल बाटे ऑनलाइन में काम त कर लेती। आ रउरा त इतना सुंदर सागर का बन करबू काम धाम नहीं के करले कन्या वो काम धाम क पाई। लेकिन कुछ तर ले व्यवहारिक न एक गांव टोला में हम कोनो मेहरा रुना देखनी कुछ अगर खाए के मन करला तारा घरे आवे और ले ली दीदी, और ले ली अपना बड़ाई देख कह देनी त ले ली। आए तो भगवान तोरा के हमेशा खुश रखन, दू दू गो लइका जोड़ुआ दे से। ए दीदी रउआ कहम त हमर खुश रखियन मरद, हमर मरद हाथे पर ले ले रहे। काहे कहत ना देलुआ एक कन्या तू ना खइबू? खा ली दीदी जी, पेट भर जाई। अचानक तन दीदी जी देखी तनी तनी माका बेसी हो गई बा। ठीक लागता ठीक लगता ठीक लागता कन्या के भातो का खाइम दीदी जी? ना एक कन्या एगो चीज मन करत रहल लाज लागत त से कोन हां बोली ना, बोल रउआ सोचबू का ना सोचबू। बोली ना रउआ। तारा के अपन कोइन लेखा जानी ना मानी नहीं से दिल का बात कुछ हो कोई देना हमरो पता बा दीदी जी के रउआ काता ना हमरा के मानीला। कहनी ना का दीदी जी मन करत रहल मुर्गा का मीट खाए। जानतन दीदी आज ना बाकी कल सुबह ही बना दे, हम आपके बुला देम खा ले हम। जानतन हां हमर माई कहेले नु कि कोई के खियैला से घटेला ना बढ़ेला। कुछो कह जतने तोर माई दिल के साथ बड़ी होतने तू बड़ू। ए तो हम दान दक्षिणा करे में बहुत फारवर्ड हई। अरे एक दिन का होई नु स्टेशन पर अपन मरद जोरे आवत हई, माने राउत देवर जोरे। हां आई जान जाइनो कि आगे पीछे मांगे वाला ना रहस त हम त देवे लगनी, पर्स में से खुला चेंज रखले खाली 10 टकिया देवे लगनी। त यहां के कहत नहीं रखले बड़ू हां खाली 10 टकिया तो एक हमर दे देना दो चार गो तनी हमरो के है का करम दीदी जी मिक्सचर चकाई ना। अच्छा ठीक बा दीदी जी निकाल के लावतन दे ये दे। घर में गरम त बनाई है ना कल मुर्गा चावल त हमरा के छता पर से आवाज दे दियो देखे तार मर्दा घरे ना रहिया तबे ना ती बहुत। आई दीदी जी हमर मरद नु राम हमर राम, हमार मरद कुछ ना बोलेला एक शब्द ना। और त कहलन कि दे द का भइल बा के खेला से घटी और देबू त ले ली, अभी घर में निकालम त ले ली। जाए ला का देबू तू खाई ह त ऐसे त बड़ी आई करत देबू त दे द।
हाँ तो ले ये ली आ सुनी ना लेके चल जाई अब फिर एथी लगी मन करी खाएगा तो फिर खा ले हम का गाँव टोला में सबसे बढ़िया तोहरे के मानी ना सोचला। हाँ वो हमरो पता सब कोई मानेला कहला नो कि तू अपन सास से बढ़िया हो त काहे तोरा कुछ घटेला नु त आवेले लोग तीनिया के बेटिया तो मांगे ना तुम दे दिला दीदी जो बहाना ना करी लाती काहे को छिनरिन के देलु हो जो तोहरी के तोहरा के उना पूछेली सना देली से तू काहे दे दीदी जी बच्चा ना करी सन कतनो तो बने कतनो बच्चा बच्चा तो अपना और अपनी माई कनो होइया सकी तोहार होइया सकाल की डेट में। अब कहले के चाची होय दे देना चीजवा तुम दे दिला हम तो रोटी तो घर में तेल खौला के हाथे पर दे दे। ए दीदी जी से काहे कहतनी बच्चा नु बाड़ी सन जी ठीक बे कनिया तब जा तनी हम मारता आई पी के नतिया के बेटा ढीमा लाइल होई नारी ओरी ले ली तू गरम दूर घर में ले ले हां देबू ले ली हम पेट मन भर गेल लेकिन जब बरियाई कर तब तो देइए तो ले ले वो छोटी छोटी तो बरियाई से दरो तब ले ना हम ले के मन ना ले ली जाई उहो के खिया देम भैया जी के ओ दो गला के ना खेबो काहे हो काहे दीदी जी सॉरी दीदी जी कौन बात नहीं कुछ तो वो कहावत हो कि संग का चिबला में फेंका दे चलो बना के रखे घर में खाली आवाज देगा। फेफारा खाई ले नो फेफारा अथरी पथरी कुछ चीज खाई ना कुछ चीज खइला घोड़ा बात आंख पाक सब मंगा के बना के पूरी है एक आप गरम ना सब वही चली आई काट के और वही बना दे हम बना ही ना आवेला एक कोनी कुल को के दे दे छील छाल दे तोरा कनी ना हमरा बड़ी अच्छा लागेला ई कुल एक चूल्हा वाला काम कर ले भाई ना ठीक रे माय हमरा से बतिया ज्यादा बाकी कुछ भी कह कोई के दे दे वाला तो घटे लाना पड़ला आई रे माय जोर गइलू का से बतिया ही ए जी आई जी खाली तो सबके भाग्यशाली से ऐसा मरद मिलेला बेचारी खइला बिना तरस जाता एगो हमार मरद होय छंद हो बना दा भगवान को हमार मरद ऐसा सबके मरद मिलो दादा अच्छा जाए कुछ ना दे देनी बेचारी के तो खा के जुड़ा नु गइली है उहे दो आशीर्वाद देला आदमी बेटा पोत बता के लागेला कोई बात ना हाली छान दिन तो वहां के आइम न तो कहम के का कब्बे से छानते बाड़े लगियन पैथिए करे खातिर का हो का जी का देखत तनी हम तू पड़ोसी सन के होकरा के हो दे तड़ो पकौड़ी लेके जाती है घरे से। अच्छा दीदी जी के कहनी हां हाँ दीदी जी कैसन दीदी जी रे ए जी जान तनी उनका नो मरद नो ना देवेला ना खा तू ही जाना तड़ो मरद ना देवे खाए के सब कुछ ओकरा घर में भरल बा ते ही जान तड़ो ओकरा बारे में हम न जातनी बहरे सब सामान ओकरा घर में भरल बा उ आलसी कुछ बनावल चाहिए तब नु चुप रही झूठ मत चुप रही ते बहरे जाता नहीं हम जाता नहीं बताओ रहुआ तब काहे का दी बात बोल ले हम देखत नहीं रात दिन नी ना दू खाली खाली जो कुली ओकरे के खिया दे धन बिलवा दे सब धन दे दे ओकरे के कारे जैसे लागत राजपाट पूरा उनका के रात दे का ऐसन राजपाट का जैसन तोर चाल रहन बा नु एक दिन घर ते बिलवा देबे रुक ना अबे जाता नहीं माई से कहे फोन लगा के रुक ऐसन चाल रहन बा नु तोर रुक जो हम फोन करत नहीं माई से अभी शिकायत करत नहीं होय देखो देला का तो देला हमरा के को देली यहां के अब माये बाबू से कहियन बताओ हो देला से कोई घट जाला बेचारी खइला से अपना आशीर्वाद दे के गई ये कहल जाला मरद जात नु बहुत सखिया होला सन दादा रे दाद हम तारीफ ऐसे जी के तारीफ ज्यादा ना करे के चाहिए ज्यादा तारीफ करू तो बहुत आदमी का भाव बढ़ जाला जाई बोली जाई कह दी माई से कही बाबू से कही हम तो देबे करम हम त मान के बेचारी कितना अच्छा से बोलली है कोने के बोली है ये का जानता मेहरारू कौन कर जानी मर्दाने के पट्टी समझी अगला हन्ना भाभी करे हमरा पे का कहलिए माई हाँ तो पपीता फरल बाटे तूर के रखले बानी भेजू बबुआ के आके ले जाओ। अरे तोरा कुछ चाहेला त हम कही ना कि भाई भौजाई से ना कहनी जब वैसन भाई भौजाई मिल गइल बा ना स तोरा के खाए पिए के टाइम से नहीं खा से दे कनी आओ हमरे के रहिए 2-4-6 महीना चाहे आवे जो के रहू तोरा कमी सेवा में कोनो कमी करतन तब ना रे तोरा तो बुझेबे ना कर दिमाग पे चढ़बे ना करेला। हाँ पपीता तूर के रखले बानी ठीक ना डॉक्टर तो कहले बा ना बुखार रहता तो कहले बा कि पपीता खाइए आवे जो के रहबी त हम कुल टाइम से तोरा देत ना रहब रे। कहां बड़ू हो के बाटे ए ना कहां बड़ू के हो अरे का तू अपन आदत सुधारबू कि ना अरे माई तो के सांची के फोन करतनी ना। हाँ ठीक बा रखतनी गोड़ लगतनी
काहे बेटा का ह बोला अपन आदत सुधारबू कि ना तू ही बताओ हमरा तारा के। घर में चोरी करी कि डाका डाल डाका डालिया रोज रोज पहुंच जाता रो छिपा लेके। आदत सुधार ला अपन, ठीक बा? मैंने खा लेनी तो तोहार जर भी लागई तो तारा का बुझाता टे सब धन दौलत पहुंचा देता रहो नहीं हर आदत तो हमारा घरे छिपा लेके। हमार मन हो हम का करते ना तू तो के ई हो कुल तो मत हमर मरद करब। होगा कि हमर ससुर होगा कि भसुर होगा जतनी कहब ओतनी करब ई कुल मत करी, आज के बाद घरे हमरा आ गेलू तो तू हमरे देखा समझियो। तोरिए देव जन तो नहीं खाम जितना अच्छा है उतना खराब हो हमारा गई घरे आज के बाद मत जी का बोले बनी जी लाज लिहाज कहाँ नहीं है रे? है बड़ जेठ घरे कैसे जो- बोला जाला जो घरे घरे जो ये बताओ कनिया तू अपना मर्द के ना सिखाइबू अरे का कहिया दीदी का जाने आज के बाद हमरा घरे आइलू तो तू सोच ले हमरा से आई, बुरा कुछ कोई ना करबो। हो। बोलो ना तू पहले। आई हो, तू आई हो, ठीक आई बा है देख ना ले देखो आई ना हो। का कर ले हर मर्द एकदम लागला कि चोरे बाक हवे सब लाज शरम ना बड़ जेठ माफी मांगता नहीं दीदी जी, हमार मरद के माफ कर दम सर आप माफ कर देख लो तो हमार मरद अरे सब का एक लौते मर्द होना और का 50 गो का रहे ना वैसे बतिया बताड़ू ए कनिया ठीक बता रहा मर्द के पसंद नहीं है कि तारा घरे हम रोज रोज आई तो ठीक बा हम ना आई ना हाँ। दीदी जी ऐसे मत कह आई जान तनी जब लोग मने ना नु रहे तनी मनी खा का लेनी सुनी ना दीदी जी कल मुर्गा बनाओ तनी उ ना रहियन खेते जइहन और ओका फोन करम नंबरवा बाटे तोरा मुर्गा के आग लगो हट हमरा रही तो हम अपना घरे बना लेब खा लेब नहीं जरूरी लेकिन हाँ एक आज के तू हमरा से मत बोलिए हम तारा से ना बोला आई है व्यवहार खत्म होता नहीं रिश्ता रहे ठीक बा दीदी जी ऐसे मत कहीं देखी मुर्गा चट्टा के बनाई लेके पीस दे हम करेजी दे हम और खुश हो जाई ना दीदी जी रवा चल करे जे पत्थर देबू ना हाँ दीदी जी करेजी पथरी दे मुड़ो मत दे दी हाँ लेके पीस एगो मुड़ो देती है हाँ मुंडियो दे दे हम ठीक बा अपनी माता के मत बताइए छत पर से लेके थमा दी हो ना हाँ एगो काम करी ए दीदी जी दुगो पपीता ले ली हे कनिया नहीं हर तूर ले रही भेजवा जाए दी रुका ना रुका आई ना दुगो दुगो ले ले ला ना हो। सुनी ना दीदी दुगो लेके जाता नहीं नु हम मरद हमारे पपीता खाए में बड़ी फास्ट मना ले हां ओ न छोटे बेटा के मत दी हो काहे कि हमरा घर से लेके जात हो तू अच्छा ठीक बन ना गाड़ी मत दी हमार मरद हमार एकलौता मरद जातन दीदी जी ये व्यवहार का ठीक है लेकिन इहे लागेला ना दोगला कि एकदम से ना पागल पगल लेटे हवे दिमाग एकर काम ना करला आज के बाद से हमरा घरे आज चुरकी उखाड़ ले जंतु नहीं खा